सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अब वंदे मातरम के सभे छो छंद सरकारी कार्यक्रम में गावल जाए। विपक्षी राहुल गांधी कहलन कि केंद्र भारत माता के बेच देल। भाजपा जवाब में कहलक, राहुल के झूठ बोले के आदत है। भाजपा के रितु तावड़े निर्विरोध चुनल गेलन मुंबई के मेयर। ज्योतिराव सिंधिया कहलन कि भारत 6G के दुनिया भर में करत नेतृत्व। एनटीपीसी के नवी नगर में 800 मेगावाट लेल बिजली उत्पादन शुरू। देश में 40 करोड़ से बेसी लोग गेम मोबाइल पर खेल रहलन है। मुर्शिदाबाद में बाबरी मस्जिद के तर्ज पर बाबरी मस्जिद के निर्माण कार्य शुरू कर देवल गेल। राजगीर में गरम कुंड के सूखे पर सरकार है चिंतित, करवावल जाए जांच। श्रम कोड के खिलाफ आज भी देश भर में रहत हड़ताल। सरकारी भवन निर्माण में अब लाल ईंटा के प्रयोग न कल जाए, ऐसा कोर्ट कहलक। सहरसा के नगर विकास में भारी गड़बड़ी, स्ट्रीट लाइट में हर महीना 50 लाख के खर्चा देखावल गए। बांग्लादेश में आज हो रहा है 299 सीट लेल आम चुनाव। पाकिस्तानी संसद में पाकिस्तान के रक्षा मंत्री कहला, अमेरिका हमनी के टॉयलेट के पेपर लेखा इस्तेमाल कैलक। कनाडा के स्कूल और मकान में गोलाबारी होल, जकरा में 10 आदमी के है मौत के खबर। अमेरिका सोशल मीडिया से हटौलक पीओके से संबंधित नक्शा। गया जी रबर डैम भी बनावल जाए ओपन एयर थिएटर। 11 मार्च के गया जंक्शन पर आवत भारत गौरव पर्यटक रेल। शेरघाटी के ऐतिहासिक दुल्हिन मंदिर के जीर्णोद्धार के मुद्दा शेरघाटी के लेके विधानसभा में उठावल गए। टनकुपा के भेटौरा गांव में गाड़ी बैक करीब एगो 2 साल के बच्ची के चांपा से हो गई मौत। आओ अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में कल एगो रोमांचक मुकाबला में दक्षिण अफ्रीका 2 गो सुपर ओवर खेलला के बाद अफगानिस्तान के हरा दिलक। टी20 वर्ल्ड कप में आज भारत के मुकाबला नामीबिया से होए। चल चले एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।